हम देखाचा, 12 वाजगे कतो जिमेरेती म लोक। हालो। मंडप सुनो बार। 12 वाजगे की लोक एकीरच काई चव्हाण। रेयनी। आपण कतरा कार्यक्रम किदे छा। पण देख पुण्य आज तू, 2 वाजगे तो लोक हाल रे कोणती। आपण हालान जायवाळा छो। धन्य तमार वातेन बापू। खरोखर असी पुण्य छ बापूरो। आपणे कन काई छ। सारी खेळ ओर हातेरच, ओरे जा। हा। संत समागमी धरावी आवडीन, करावी तातडी परमार्थाची। परमार्थाची। हा। सज्जन प्यारे भाइयो, ये संसारेम गुजरियो। संसार असावे न असुवनी नसावे। नसावे। नागनाथ गुरुजी संसारम रियो। वा, वा, वा। रेताणी नसो जो लोकुन बोलो मिठो दाग। वा। जना बाजीराव को, जत गाठ पडव तो गळेम पड जाळो मनक्या। वा, वा। हा, संसार असावे न असुनी नसावे। नसावे। असो स्वार्थी मनक्या कोनी रहो, निस्वार्थी मनक्या र। अन निस्वार्थी मनक्या सारू अतरी पब्लिक सारी रात बेसच, केरी सारू कोई बेसेनी। बेसच काई? बेसेनी। हा। कारण येन धन्य छ सद्गुरुनाथ महाराज की जय। ज्वालामुखी जगदंबा देवी की जय। ये पुण्य याडी बापेर, याडी बापेर। जेना याडी बापेरो पुण्याई छ रे, ओरे मुंडे मा हरीरो नाम छ रे। जेना याडी बापेरो पुण्याई छ। हरीरो नाम छ रे। बस। जेना याडी बापेरो पुण्याई छ रे, ओरे मुंडे मा हरीरो नाम छ रे। जेना याडी बापेरो पुण्याई छ रे, ओरे मुंडे मा हरीरो नाम छ रे। बस। नागनाथ आयो जन्मेन। बोल, बोल, बोल। रामा भाऊरो पुण्य येवो ना। ओरे जगे मा कीर्ती वे जाव। ओरे मुंडे मा हरीरो नाम छ रे। जेना याडी बापेरो पुण्य। ओरे मुंडे मा हरीरो नाम छ रे। नागनाथ आयो जन्मेन। बोल, बोल, बोल। राम भाऊरी साथ जावो ना। ओरे करणी मा भर पडाव। ओरे मुंडे मा हरीरो नाम छ रे। जेना याडी बापेरो पुण्य। ओरे मुंडे मा हरीरो नाम छ रे। हो। जेना याडी बापेरो पुण्याई छ, ओरे मुंडे मा हरीरो नाम छ। वा, वा। जेन याडी बापेरो पुण्याई छ, हा, वा। मास्तर बन जाव छ। हा। जेन याडी बापेरो पुण्याई छ, असो शाश्वत कंपनी तयार करच। वा, वा। ओन आशीर्वाद फक्त याडीन बाप। वा, वा। बाकी छेनी रे भिया। हा, वा। जे याडीन बाप छ। वा, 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 वा। येरो पुण्याई छ। हा, वा। दुसरे वात छेई कुणसी। कोनी। तमने मालम छ। हा, वा। सेवा भाया आयो जन्मेन। बोल, बोल, बोल। हेगो आनंद धरमणीन। हा। गंगा रोपताणी तांडोल। गंगा रोपताणी तांडोल। शाबास। सेवा भाया आयो जन्मेन। बोल भाई बोल। हेगो आनंद धरमणीन। गंगा रोपताणी तांडोल गाव। नऊ मण जेरेन पजाव। हा, हा। सेवा भाया आयो जन्मेन, हेगो आनंद धरमणीन। गंगा रोपताणी तांडो लंगाव छ। ई पुण्य केरो छ? याडीन बापेरो, याडीन। बापेरो। ओरे शाई कुणसो कार्य घडेनी कार्य। घडे। तम 12 वाज तरी काई बोलियो, तमारो ठाम मत छ की याडी बापेर आशीर्वाद लागच, आशीर्वाद। रामराव आयो जन्मेन। हेगो आनंद पुतळा याडीन। बना तेलेरी गाडी चलावता। याडी बा परशुरामजी बापू पुतळा याडीरो आशीर्वाद छ। कारण रामराव बापू आंध्र प्रदेशेरे माई गाडी मारो तेल संपगो। वा, वा, वा। जना ड्रायव्हरन केलागो। काई क्यो? ड्रायव्हर क्यो रामराव बापून। हाव। बापू, गाडीम तेल छेनी केलागो। हाव। अन पेट्रोल पंप तो कती छेनी। छे। हा, आंध्र प्रदेशेरे माई गाडी चलेगी। रामराव बापूर गाडीर तेल संपगो। अन गाडी हुबरगी। सजन प्यारे भाइयो, जना रामराव बापू क्यो, ए राजाराम केलागो, तेल कु संपच केलागो, कोनी बापू तेल संपगो केलागो। अर गाडीर बेस, अन केलागो तू ना किक मार। बापू, गाडीम तेल छेनी केलागो, तो गाडी चाल कु केलागो। अर किक तो मारव ना। जगदंबा सोबतेर माई छ केलागो, काई कमी पड द्यावाळो छेनी। राजाराम ड्रायव्हर बेसगो, गाडीरो किक मारो। वा, वा, वा। मारते बराबर गाडी चालू वेगी, चालू जा। बना तेलेरी गाडी चलाव। मोरे मुंडे मारी रो नाम धरा। जना याडी बापेरो पुण्य। मोरे मुंडे मारी रो नाम धरा। सामकी याडी आई जन्मेन। बोल भाई बोल। हे बोला नांग तुकारामेन। वा, वा, वा। बाळा कारण पराण देव। मोरे मुंडे मारी रो नाम धरा। बाळा कारण पराण देव। मोरे मुंडे मारी रो नाम धरा। हो। जेन समाजेर माई सामकी याडी कच। हाव। गरीब घरेर सामका याडी। वा, वा, वा। समाजेर याडी बणी मारी याडी हो। हाव। तम धर्मणी याडी छो। हो। तम सामकी याडी छो। हाव। तम पुतळा याडी छो। हाव। शे तम छो। हाव। समजी तो। हाव। तम कुण छो? हा, पुतळा याडी। धर्मणी याडी छ। हाव। ये बेटी छ कोण? हाव। धर्मणी याडी। पुतळा याडी छ। हाव। हाव। आणि ये सामका याडी येच छ। येच छ। सामका याडी येच छ। घरेर माई एक करियाळी येच छ। बोडी नंदायवाळी येच छ। सारी देशोर कल्याण करेवाळी येच छ। आणि घरेर माई फिसकावाळी बी येच छ। तम घरेर लक्ष्मी छो खरो तम। वा, वा, वा। घरेर लक्ष्मी। लक्ष्मी छो तम। हा। याडी हो, तमार कनी जगेर निर्माती छ। नारी बुरी क्या कहता है, नारी रतन की खान। वाह। नारी बुरी क्या कहता है, नारी रतन की खान। उस नारी से पैदा हुए सेवालाल रामराव बापू सरीक सामकी याडी सरीक भगवान निर्माण वे बाजीराव। हा। केरे कनती? ओर कनती। इनूर कनती या। हा। अतरी पदवी तमनेन छ। वा, वा, वा। अतरी पदवी? तमेन छ। पण वसु वागणू लागच, वागणू ज। लागे। वसो वागणू लागच, वागणू। लागे। सामकी याडी कसो वागी? जेतालाल महाराज सपनेर माई पाणी मांगो। हाव। जेता भाया। सपने पाणी मांगो। सपने पाणी मांगो। हाव। सपने पाणी मांगो ना सामकी याडी लोटा भर लीदी। लेगी। अन पाणी लेन चलेगी। हाव। पाणी लेन चलेगी पण जेता भाया निंदेर माई सुतोरो। हाव। जेता भाया। निंदेम सुतो। निंदेम सुतोरो। हा। जना अभी लोटा लेन डगरगी। पण आबेन वटाडू छू। हो। तोर नींद बुड जाय के लागो। हाव। सामकी याडी वटाडी कोनी? कोनी वटाडी। पगे सामती हुबरगी, पगे सामती। हुबरगी। पगे कनी हुबरगी, पगे कनिया। हुबरगी। जेतालालेर नींद जागी, जेतालाल उठो। हाव। उठन दिटो सामकी याडी हुबी, सामकी याडी। हुबे। ए सामकी का हुबी छी के लागो। वा, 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 वा। पतिराज। हाव। तू मन सपनेम पाणी मांगो के लागो। तरस लागी विये। करन लोटा लेन आई छू के लागो। हाव। हा, देखो मारी याडी हो। हाव। हा, जेतालाल महाराज। काई क्यो? आज धारी पाणी पीदो। पीदो। अन आज धारी सामकी याडीन दिनो। देनाको। वो पाणी सामकी याडी पीदी। पीदी। ओरो रामचंद बाळ जन्मो, रामचंद बाळ। जन्मो। रामचंद बाळ जन्मो, रामचंद बाळ। जन्मो। हा, अतरा पती देवेर माई सत छ मारी याडी हो। अबाल कोई को महाराज क्यो चाम घालेर पती, दाढी करेर पती, ई भाषा छे। ऊ छे पती आज कोई। जेर जेर पर्यायती छ। जेना आपण पतिराज काचा। हावा। ओन चाम घालेर पती केन जमेनी। कु जमेनी। दाढी करेर पती केन जमेनी। कु जमेनी। अब सेज आपण कलेक्टर बन जाय तो बन जाय काई भा? बणेनी। सेज मास्तर बन जाय तो बन जाय काई गुरुजी? बणेनी। जेर जेर पर्यायती जकोण रच। जेर जेर पर्यायती रच। रच। अन जेर पर्या जकोण संसार चलावच। आज एकांदी मनख्या मास्तर वोच। हाव। अन मास्तर वेताणी भाई बंदेन सुद्धा वळख देईनी। देईनी। भाई बंदेन वळख देईनी। देईनी आज। ई वात सुद्धा खर छ। पण समाजेर माई जेन भाई कच। वा, वा, वा। ओ भाईन वळखणो गरजेरो छ। हा, एक भजन बोलू छू। मत लगायस भिया घरे मारो, मत तोड़ो रे भाई। भाई री जोड़ी। मत तोड़ो रे भाई। भाई री जोड़ी। बस। आप गुरुजी चलेगो सर। हा वा। गुरुजी चलेगो। चलेगो। एक भेन। हाव। एक याडी। हाव। अन दी भाई। दी भाई। पण भाईर तत्व बडे भारी छ। घणेच। आत वात कोनी चाल। कोनी। तरी पण। हवा। मत करेस रे भिया घरे मारो। मत तोड़ो रे भाई, भाई री जोड़ी। मत तोड़ो रे भाई। भाई री जोड़ी। बस। रामराव बापू कोतो। काई क्यो? तीन वाते मेल जाओ। तीन वाते ले जाओ। तीन वाते ले जाओ। हाव। रामराव बापू काई क्यो? तीन वाते मेल जाओ। तीन वाते ले जाओ। वाते ले जाओ। हाव। कुणसी दर्शन करन आवता मनक्यान कहू। हा, हा। तीन वाते मेल जाओ भा। वा, वा, वा। कुणसी? हाव। चाडी चुगली। हाव। व्यसन। हाव। हावनी। लबाडी। अन लबाडी छोड दो को लागो। मार कन मेल जाओ। सेवा भायार नितीन समाळो। नितीन। तीन वाते मतलब तीन वाते ले जाओ। कुणसी? हाव। घरेर माई मत। हाव। जगेर माई पत। खेतेम खत ले जाओ को लागो। हाव। सेवा भाया कमी पडीनी, कमी जा। पडे। आज ये मनक्या वो पत्ते पाळ मेलेच करन केन। केसुला नाही मोरगे, केसुला नाही। मोरगे। सेवा भाया एक दन गोरमाटी केसुला नाही मोर आयु कना। वा, वा। ये तीन वाते जतन करिये जना। हाव। आज भोलो जमिनी केसुला काई कनाई मोरच काई। उन्हाळे मोरच। प्युअर उन्हाळेर माई मोरच प्युअर। हा। पाणी रेईनी। काही रेईनी। काही रेईनी। हाव। भर उन्हाळेर माई केसुला मोरच। हा। अन ओरो फूल देखो कतरा सुंदर छ गुरुजी। सुगंध। का रेतो हे उन्हाळेर माई ऊ? वोना पाणीर गरज छेनी, काही गरज छेनी। हा, कारण भजन कतायो, मत लगायस भिया घरे मारो रे, मत तोड़ो रे भाई, भाई री जोड़ी। मत तोड़ो रे भाई, भाई री जोड़ी। राजा रावणेरो ज्ञानी देखो इतिहास। ए बोल, बोल। विभीषण बणगो तो रामेरो दासा। हवा, हवा। हनुमान लंका मा लगाड़ो रे। रे, मत तोड़ो रे भाई, भाई री जोड़ी। मत तोड़ो रे भाई, भाई री जोड़ी। बस। राजा रावणेरो ज्ञानी देखो इतिहास। विभीषण बणगो तो रामेरो दासा। मत तोड़ो रे। भाई री जोड़ी। हो। राजा रावण जेन केते ते। वा, वा, वा। सोने चांदीर लंका। हा, वा। नऊ ग्रहेर पायरी। हा, वा। सूर्या चांदा कन बसारन। हा, हा। 33 कोटी देव ताबेम लेजो कोण रावण। वा। हा, वो रावणेर घरे मात्रा मतदान रे गुरुजी। कतरा? तो दुसरे मतदानेर गरजच छेनी। एकलो डिग्री आओ। असो रावण लंकाधारी रावण। वा, वा, वा। पण वाव मार्गेती डगरगो करन विभीषण। आओ। मनायो। मनायो। पण रावण मानो कोनी। कोनी मानो। हा, मानो। कोनी। कोनी। हाव। घर का भेदी लंका दान, घर का भेदी। लंका दान। पिशवी फुटगो, सारी लंका बळन डगरगी बळताणी। चले। धुडदाणी वेगी, धुडदाणी। कारण भाई भाईर एकी रे दो एकी। रे। पाची पांडवेरो ज्ञानी देखो इतिहास। ए बोल। 101 कौरव। माथा जोडो रे। भाई भाईरी जोडे। हो। आज जेन आपणो हमारो अरुण सर आणि नवीकरण शेर। वा, वा, वा। वो वात आज मनेम लेताणी एकी किदे करन केताणी। हाव। आज शाश्वत कंपनी तयार कर मेले छो। हाव। एकी रकाडताणी। एक सपनो रे। तर एक एक मास्तर जर वेगो हो। हा, वा, वा, वा। लारेर भाईन भूल दचो। भूल दच। घरेम फूट पड जावच। हा, वा। आंगेर पायरी चढे नकाम छेनी। छेनी। हा, आंगेर पायरी चढच काई? कोनी। शेन वात घडच काई? अरे। पण नागनाथ गुरुजी असो संस्कार शिक्षण लेताणी घरेम संस्कार घडावा लागत, तर शिक्षण से उपयोग छे। कोनी। मारो छोरा कती, मारो 15वीन। काई करीची वन काई? 15वीन शाळाम काई करीची? काई? कळ शाळा शिक मेलेच। आजकाल लोक कमी शिक मेलेच काई? काई डेव्हलपमेंट छ? तम शिक्षण, शिक्षण को, शिक्षणमा काई काई डेव्हलपमेंट कुण किदोच? आज ए लातूर जिल्हारे माई, रेणापूर तालुक्यारे माई डेव्हलपमेंट जर किदे वे तो नागनाथ गुरुजी, नागनाथ गुरु। करन दोई भाई एक शाश्वत कंपनी बनाच, करोडो रुपया, करोडो रुपया। वोन भाई भाईरो मत कच, वोन भाई भाईरो। एक एक जगोन, एक एक मास्तर वेगेन, उन लाटे लागन, लार भाई जगोन से सारा तोड रेस। हा, वा, वा। ई बी वात केणो गरजेर छ। बरोबर। शाळा काई शिकन शाळा छ? काई छ? है? शाळा शिकन काई कर्याळो छो? हा, वा। शिको। आंगत कनी साहेब बणताणी मोटो हेगो काई रे? वा, वा। पिसा देवाळी याडीन भुलगो काई रे? हा। वकील बणताणी साहेब बणगो काई रे? पिसा देवाळे बापेन भुलगो काई रे? वा, वा, वा। याडी बाई मुळ करेच काई? कोनी। भेनेन मुळ करेच काई? कोनी मुळ करेच। शिक्षणेवाळ्यान सुद्धा कूचू म। हा, वा। तम बी जरा झोकेती रो। म एक बडी बाजरी हगोरन झोके मत जाओ, याडी बापेन देखो सोने सरीक। वा। भेनेन देखो। हा, हा। पण देखरे कोनी वो। कोनी। लातूरेम बंगला वोरो। हा, वा। अन बाप पत्रेमा। हा, वा। शिक्षण, काई शिक्षण तू? ध्यान दी वात करो, शिको। वा। पण लारेर पिढीन बी देखो। लारेर पिढी देखो। ओर झगला जुनो, हा, वा। ओर धोती। हा, वा। तार कन आवच। वा। जना ऊ ओर भोजाईन कच। हा। मन फवारणी खेतेम करे काई झगला तो त। फवारणी करे वक्तीन पेरी। एक पॅन्ट तरी द। जना ऊ नवो नवा कोनी द। परगाळेरो ड्रेस दे काढताणी इस्त्री कर मेल माला परगाळेरो। हा, वा। अन ऊ भाई घर लाए। लाए। अन पेरताणी फवारे विठल। ई आप शिक्षणे रूढी छ, ई बंद करो। वा, वा, वा। शिकन शिकन काई छ? लारेर भाई बंदेन देखो, भाई बंदेन। देखो। भाई बंदेन देखो, भाई बंदेन। देखो। जसुलारे नाय घरी मोर नाके गोर, राजू हाजू जलमेन आवगे वीरा। फुलसिंग वारी किदो जेती दिने दिने भाई भाई रे फुलसिंग ज्योति बाबा दिनो। राजू हाजू आए जलमेन रगाड़ो। वो किदे समाजेरो। वो किदे समाजेरो। शाबास। सेवा भाया 350 वर्षेट बाजीराव केगो। वा, वा, वा। एक दन गोरमाटी केसोला नाई मोरायू। केगो। एक दन गोरमाटी केसोला नाई मोरायू। मोरायू। हवा। जबान खोट कोनी। हवा। नाईक साहेब बरोबर जलमेन आयो। आयो, आयो। गोरमाटीन केसोला नाई मोरायच रे। हवा। आपण शिक्षण शिकेन अधिकारी मोठे मोठे बनगे छा। बनगे। कारण भजन का केसुला रे नाई ज्ञानी मोरा ना गोगो। राजू हाजू जलमेन आवगे। फुलसिंग वारी किदो ज्योति दिनो रे भाई भाई रे फुलसिंग ज्योति बाबा दिनो। राजू हाजू आए जलमेन। वो किदे गोरू रे। वो किदे समाजेरो। हो, हो। आज एक गवली गाम, पुसद तालुक्याम खेडारो गाम। वा, वा, वा। एक 25 घर विये जना। हा। हुनी याडी माता ओर फुलसिंग पिता। बोल, बोल, बोल। ओर बेटा हिराऊजी जन्म वसंता। वा भाई वा। देशेरे माई ओरी वेगी रे कथा। भाई, भाई रे फुलसिंग। ज्योति बाबा दिनो। राजू हाजू। वो किदे गोरू रो रे। फुलसिंग पिता। वा, वा। ओरे बेट जन्म लिदो रे वसंता। हाव। नाईक साहेबे गवली तांडेमा जन्म लिदो। लिदो। जेन हुनी याडी कच। हाव। जेन फुलसिंग नायक कच। हाव। ओरे पेट स्वस्थ नावी नाईक जन्मेन आयो, जन्मेन आयो। 11.5 वर्ष मुख्यमंत्री रेगो, मुख्यमंत्री। रेगो। आज रेकार्ड गोरमाटी समाजेरो मनक्या, खोळा दर्याम रेवाळो मनक्या। वा, वा, वा। 11.5 वर्ष मुख्यमंत्री रेगो, मुख्यमंत्री। रेगो। जना गोरमाटीन शाळा शिकाय, शाळा। शिकाय। तू गुरुजी बडो कनाती रे। तू तो नायक बडो कनाती। शाबास। तू तो बीडीओ बडो कनाती रे। तू तो सरपंच बडो कनाती रे। हो, हो। से संत कृपा झाली न इमारत फळाली. वा, वा। नाईक साहेबेर कृपा वेगी करन केन। हाव। आपण खुर्ची पर छा आज। खुर्ची पर। नितर पेना। हो। कोर कोर। हाव। उपरती पाणी घाल। उपरती। आपण पशी मांडा। हाव। डोकरा रुमाल आत। हाव। आदो रुमालेम पाणी। हा, हा। आदो नाकेम पाणी जाव। वा, वा, वा। जना वन कोनी केतानी मुंडी हलाव डोकरान। कोनी। अन गामेम जर एकांद पटकाळो मनक्या ग्यो। वा। तो गामेमा कुंडकुंडा भाटाले लार लार लाग जाव आपणे। हा। कुठले लमांडे आले करन केतानी। लार लार लाग जाव। लमांडी। अन दादा अंगांग चलो जाव र। वा, वा, वा। पण कृपा केर छ? ओ। नाईक साहेबेर छ। हावा। हा, करन आपण पण गे। तू तो नायक बणो कना। तू तो पटल्या बणो। हो, हो। नायक साहेब मुख्यमंत्री कोन 72 माई दुष्काळ पडो। काई क्यो? 72 माई दुष्काळ पडो। हाव। अन धानेती त्रस्त वेगेलो। वा, वा, वा। वो टाइमेन लोक नाईक साहेबेन आडा नाके, अल्पसंख्यारो मनक्या वसंतरावजी नाईक, एन पुनार माई लोक आडा नाके महाराज। वा, वा। वो टाइमेन नाईक साहेब क्यो, तमने 6 मिनार माई जर अन धाने जर ये 12 टाइम न पुरायु, तो शनिवार वाडा पर फाशी ले ल्यूं। गुरुजी बरोबर? नाईक साहेब अल्पसंख्यारो मनक्या। वा, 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 वा। जना वन आडाय तर नाईक साहेब क्यो, 6 मिनार माई अन्न धानेती मराठ तृप्त न करियू। हा। तर शनिवार वाडान फाशी देऊ। फाशी ले ल्यूं को लागो। हा। तर नाईक साहेब अमेरिकान गो। हा। अमेरिकान जातानी हायब्रिड लायो, हायब्रिड। लायो। करन आपणो समाज जगो समाज। आपणो समाज भाजीर गोळा खातानी रे समाज, भाजीर गोळा खातानी। समाज। असो समाज आपणो आज आपण दिटे तो सोनेती पिढे, सोनेती जा। ओर सारू जास्ती जास्त। टाइम है वो। खुर्ची आओगी। कतो टाइम है, कोणतरी 10 मिनिट कमी छे। कमाल लागरी बा। अब तम मास्तर जो, अब तम जो वटार दे उठे वाळा। नाही तू तो चुकलट बैठक करे तो हम हाते हात कान पकड़े बैठक करे वाळा छा। अब तमार हातेम दोरी छू, जू जू हलार जू। एक छोरी, 3 मिनिट बेसो तो। एक छोरी र, जेन आपण छोरी काचा। हा, वा। हा, जे छोरी छ, आप छोरी फार हुशार वेगी छ। छोरी हुशार वेगी। वेगी छ। अंगाडी छोरी हो, काई बी करलन केनी देना क। पण आप छोरी हुशार वेगी। वा, वा, वा। छोरी हो हुशार वेगी। हुशार वेगी। जना दादी केरी बेटा, हो। तोन कलाग आपण वळा देर छ कलागो। हा, वा। वळा? देर छ। शिक्षणेर परिणाम काई जो कूछू। गुरुजीन फार आवड शिक्षणेर, शिक्षणेर परिणाम काई मनक्या पर। हा। ई केन वतावू छू। ना छोरी केला, या काई हरकत छेनी के लागो, पण म कूं वात तू मान के लागो। वा। का बेटा के लागो, मन चार जातेन छोडन द के लागो। मन चार जातेन छोडन दो। द। अब डोकरी के लाग बेटा, आडेन कोनी तू, वा, चव्हाणेन कोनी तू, हा। पवारेन कोनी तू, हा। सातवेन कोनी तू, वा, वा। राठोडेन कोनी तू, कोनी के लागो। हा। हा, के लागो, चार जातेन छोडन मन द। वा। छोरी केन के लाग? हाव। दादीन। हाव। पेनार दादी हुशार। हुशार। पेनार दादी हुशार। अबाल वसंत गुरुजी केरतो। क्यों? जे वेदेम छे जकोण आपणे मातेम भेजे माई छ। हा वा। ना डोकरी की बेटा, हाव। पेनार रीत ती आपणे मा। वा, वा, वा। आपण जो तांड जो खोळाम र, हाव। खोळाम मन बनाय र। आणि एखादी जर कोर आरो विये, हाव। तो डोकरी आंग वात पाड। काय? कामरा चलावचय, तू जरा बाजू आळग जो। हाव। याओ, तमने नी मालम साब। वो काय केद, कामरा चलावच, आळग जो। तू जरा आळग जो। कतरी हुशार डोकरी रू। हा। शाळा रे काय जना? कोनी? कामरा चलावच गामेरो तू। हाव। आळग जो। हाव। नाय की बेटा, मन काई समजी का, तूज आळग के लागो। छोरी के लाग। छोरी के लाग। हाव। तूज क बेटा केन देर जाऊं के लागो। ना छोरी सुंदर वाक्यार माई बोली। या, म कूं वात ध्यानेम रे द के लागो। या, या, लांबे ना छोरी माता दीजो। या, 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 लांबो तो कुबड़ो ए जावच। या, या, लांबेन छोरी मत दिसे या के लागो। हाव। या, या, उ तो लांबो कुबड़ो वे जावच के लागो। हाव। डोकरीन वात समजरीच कोनी। कोनी कळली। खर वात छ बेटा के लागो, असे लांबे लचेन देना क्यों? हाव। अन आदेज वही कुबड़ो हे जाय के लागो। वा, वा, वा। अन केरो जमाई तो फलार जमाई के देखला बेटा, तू निकलाव लांबेन देखता। हा, हा। लांबेन देखन? कोनी। कोनी तू। हाव। बेटा दुसरी बात के लागो, टाइम कमी, दुसरी बात के लागो। हाव। या, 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 ठेंगणान छोरी माता दीजो। या, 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 ठेंगणा तो पाणी माई डूबगो। या, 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 ठेंगणान छोरी मत दिसे या के लागो। वा, वा, वा। या, या, ठेंगणा पाणी माई डुबाडाच या के लागो। वा। पण डोकरीन वात कळरीच कोनी। कोनी कळी। डोकरी केला खर वात बेटा के लागो। हाव। ठेंगणा सेन कोनी तू के लागो। वा, वा। तू पाणी जाईस। हाव। इल्ला रागला डबको तो डुबाड दे के लागो। वा। पण डोकरीन वात कळरी कोनी। कोनी। बेटा, हाव। ती केला तिसरी जल्दी के, टाइम कमीच के लागो। ग, ग, ग। या, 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 काळेन छोरी माता दीजो। या, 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 काळो तो गुंडियारी खाना दे। या, या, काळेन छोरी मत दिसे या के लागो। हाव, हाव। अन काळो के लागो। हाव। गुंड्यार खानच के लागो। वा। खर वात की बेटा के लागो तू। खर वात की। एखादी मारसे काळे भुरेन देना क्यों? हाव। अन वसेत बाल बच्चांग जन्मे लग जाय के लागो। वा, वा, वा। खर वात की बेटा के लागो। डोकरी कळरीच कोनी वात। कोनी कळी। डोकरी वात कळीच कोनी। पडदे माईन छोरी क। हाव। शिक्षणेवाळ छोरी रहू। वा, वा, वा। अंगाडी नाही थोडा र। कोनी। हा, शिक्षण शिक जागी छोरी रहू। हाव। बेटा शेवटेर के द के लागो। एक के। या, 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 गोरे छोरी माता दीजो। या, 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 गोरेन डाकणेरो डर छे। या, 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 गोरेन छोरी मत दिसे या के लागो। हाव। अन गोरेन डाकणेरो डर छे या के लागो। हाव, हाव। अब डोकरी साधी बुद्धी डोकरी। हाव। खर वात छे बेटा के लागो। वा, वा। एखादे असे गोरेन देना क्यों? हाव। अन पाणी गिला तो डाकणस पाळले के लागो। हाव। अब डाकण कदी छ काई? छे। डाकण कदी छ काई? छे नी। डाकण कदी छे? कोनी। आत्रा मलक आपण फररेचा। हाव नी। वसो डाकण बिकणे कदी छेनी। छे, छे। कदी? छे नी। छेनी, छेनी। हाव। छोरी केला? के? जना लांबा म्हणजे कोण? काई के? लांबा म्हणजे असो लांबा कावा? कावा? हा, घर में नहीं आता नामा, पुरिया पका। हाव। घर में नहीं आता आमा, पुरिया पका। हाव। लांबी चोडी वाते करेवाळो। वा, वा। असो लांबो कोनी। एक एक मिनिट लांबी चोडी वाते करस। करस, करस। खेतेम 10 रुपया मत रेत। हाव। अन लांबी चोडी वाते करेच। हा। अशी लांबी चोडी वाते करेवाळे मध्ये गिरी छोरी हू। हाव। असे लांबेन काव। कोनी, कोनी। ठेंगणा मजी। हाव। आवडा केन कोनी। कोनी। हा, कुछ क्या मने रे ना। हाव। मन राणापुरे ले जाळो। हाव। हलकेच दवाखानेम दकाळ द्याळो। वा, वा, वा। हा, हलकीच गोळी ले लेवाळो। हाव। अन मन मतच बसा दाळो न बिकानेम जान मापटा मारेवाळो। हाव। वसंत मत केरी छोरी वो। कोनी केरी। हा, काळो म्हणजे असो काळो काव। काव, काव। मार नाई काळो काव। काव। काळे मनेर मनक्यान। हा, वा। म पाणी जायू। वा, वा। पाणी घड्या बाबडलियू। हा। मार माहेरे लोक मन गाठ पड जाय। वा, वा। अन मन बातनी म पूछ्यू। पूछ्यू। अन हा साचन क्यू मारी याडी कूछ। हावा। मारो बाप कूछ। कूछ। मारो भोजाई कूछ, मारो भाई कूछ। हा, हा। तोई घरे देख लिए। देख लिए। अन देखताणी। काई किए? मन होटो आय दिए। काई किए? केती बोल री ती। केती हस री ती। केती हस री ती की असे काळे मनेर मनक्यान मत। वा, वा, वा। आप घणे काळे मनेर मनक्या छा अब। बक्कळ छ। खूप काळे मनेर मनक्या छा अब। वा, वा, वा। गोरो म्हणजे कू? हाव। दकायन हिरो। बजटेम हिरो। दकायन हिरो। बजटेम हिरो। हा, अब पाउंस पावडर लगातानी, इन करतानी। हा, वा। तेव देखू करिये। हा, हा। अन देखतानी तार कमाई खाऊ करिये बेटा का लागो। वा, वा, वा। जना छोरी की। काई की? याडी। हाव। विचारवंतेन द, विचारवंतेन। दे। विचारवंतेन द, विचारवंतेन। दे। आज विचारवंतेन देणो गरजेरो छ। जेन आपण बेटी काचा, बेटीर बाबतीर माई खूप वाते छ। जे बेटीती कटाळो खारे लोक, कटाळो न खाईन चाय, करण केनी बेटीर जे आतोडी आपण भजन लाय, टाइमेन फार गुरुजी गडबड करोज मारो वक्तेन। हा, वय टाइम। तरी अतरा जे मन कळ, वतरा शब्द माहित म्हणे म केर प्रयत्न करतानी जे मार दी शब्द मारे पुरता तम विराजमान लुचू। जय सेवालाल, जय सेवालाल, जय गोर। आशा दत्ता आडे 51 रुपये, उषा श्रीपती राठोड 51।